नोट रे ए सखी मोर मारा दा मिलल मिसतीरी कसे लहा नोट रे डीजे विकास रीगा छुट्टी ना तोरे छुट्टी ना तोरे अरविंद अनहरी करे सर्विसिंग खोल के इंजन के नाट रे प्रीतम परवेश काम करे झटपट रे प्रीतम परवेश काम करे झटपट रे ए सखी मोर मारा दा मिलल मिसतीरी कसे लहा नोट रे ए सखी मोर बातारा मिलल मिसतीरी कसे लहा नोट रे। प्रीतम रिकॉर्डिंग स्टूडियो शीतलपुर बरगिनिया नेपाल।